यावे दुनिया ताट, शेष घेऊन जाईन, तुमचा झालिया भोजन. मी झालो कसावा तुम्हा सोडून या देवा, तुका म्हणे चित्त मी राहिलो निवांत. आजेरो कार्यक्रम वास्तु शांती निमित्तेती भजनेरो प्रोग्राम साधु संत केंचे लगे. संत आले घरा तोची दिवाळी दसरा. घर बांधणं सोपा छे. हा, आपण बोलणं सोपा छे. अबे घरेन देखो तो मन डर लागरो छे. मेहनत सोपा छे, पण मेहनत फळ छे. हा, भगवान ओर हातेम छे, आपणे हातेम काही छेनी. ये घरेन देखेरो न ये घरेन देखेरो एकच छे. सिस्टीम एकच छे. पण मार सिस्टीम ये लाउडस्पीकर काढ काही को. हा, मारो काढ काही को. रोज मार जीव बार क्या छे, पटकन मर जाय, आपण तो बरं. अरे बापू. एक आंगठी मेला, एक लाठी मेला आता. अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठेवी आम्हा पुण्यराशी, साष्टांग नमस्कार गुरु ज्ञानेश्वरासी. सेवालाल भगवान की जय. सेवालाल महाराज की जय. राम राम महाराज की जय. ईश्वर भगवान की जय. बोल भाई सब संतन की जय. आदर गुगाई जब हमार बाळू महाराज रेवाळ मोहखेड और साथोसाथ देवीदास महाराज रेवाळ गुलठाणा. पण गुलठाणाच के दे रमी कसे ना? सोपा. और साथोसाथ हमारो सचिन महाराज, कोई? सचिन महाराज? सचिन महाराज रेवाळ सावळे. चौरंगी मुकाबला. हम चौरंगी आहे, चारीन बांधतो एकदा. आणि पोथीच वाचलो. चार चौरंगी आणि चार. एकेन एक, एकेन एक, एकेन एक, एकेन एक. मन थोडी दिसो पण म्हणता येतं, पण काम समाजला. आदरणीय नायक कारभारी सरपंच मंडळ, आसामी नागरिक बांधव मंडळ, महिला मंडळ, गणेश महाराज, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. विनावारे माऊली. चराचर वसवा आदिवासी. वा. बंजारा कुलदेवता संत सेवादास महाराज. हा. भाटानगर पाण्यादारी टाकली चालू चालू. चलो. करता है आज भजन. वा, वा. साधु संत के अंदर गए. हा. तेरा कोटि पाप कट जाए. हा, भजन करो एक घडी. अरे भजन कोनी करो आपणे. हा. भजन करो कोनी करो. हा. पण घडीच कोनी करी. हाते बरोबर घडी. कोनी रे? भीते बरोबर घडी. हा, हा. घडीच कोनी करी. हा. आणि वो घडी वाजता उडी मारता येणार. हाव नी. घडींचा तीन काटा. वा, वा. घडींचा तीन काटा. मामा, गोरमाटीचा करू का? हा, करू का? दोईच, दोईच. दोईच. दोईच? हा. गोरमाटीच करायचं? हा. हा? हा, मामा। मामा। आजच करणारच का? हा। संत केला का गुरु? हा। घडीन तीन काटा। हा। तास काटा आयरच, वा, वा। मिनिट काटा आयरच, का सेकंद काटा आयरच? वा। ई तमार हातेम छ। हा, बरोबर। केर हातेम छ? हा। तमार हातेम छ। सनी। गुरु, हा। चार माचळी आयच ना, चार माचळी। वा, वा, वा। किती माचळी? चार। चार माचळी आयच। हा, वा। कुणस कुणस? हा, सिपिनस। सिपिनस। कतला छ। कतला छ। आम निर्गल छ। निर्गल छ। आणि एक देंडा छ। देंडा कोण? तू। ए। हा, देंडा छी नी महाराज। म्हणजे? से माचळी माईती माचळी नानकी तू। तू काय? हा, बारकीच माचळी छी तू। हा। पण से मोठी जामेलीच। मोठी कोनी रे वीरो? हा। कहा केरो छो? कने? मामा, तू बोटले चाललं रे तिकडं। एकदा त्याला सेटिंग करू, एकदा सेटिंग लावायची। हा। तो चालू आहे तिथं असं न असं, असं न असं। खरं संत मंत केलं बिरो। हा, वा। का? खरं। मग पेलो तर असो भळे ती पेलो सुद्धा चमकूचू। वा, वा। का चमकूचू? जाऊन सिटी हात देतो, कार्यक्रमच नाही। वा, वा। कार्यक्रमच काही। वेळ, वेळ, वेळ। हा, हा। हा। ते जागोजाग देशे देशे पुरावाळो हमारो। वा। यूट्यूब चॅनल वाळो हमारो भेनोई, ईसापुरी वाळो, प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल। वा। कहा केरोच बिरो? वा। जग जर फेराय हे। हा। तुम्हार भेनोई। वा। कते दी? हा? कते दी? कते दी फेराय मारा? हा, भेंडी मारा दी। वा, वा, वा। पेलो झटको मारो। हा। तो पुरा जगेम पटको। वा। हा। आचो काम किदो। आचो काम कोनी किदो? हा, हा। मग धन्यवाद रे दा। हा। वर कन आचोईच भलाईच। वा। कुठेही खरावच, सेवा राहते आमचं। वा। कारण संत केला की बिरो। हा। आजो सेवा, आजो सेवा। आजो सेवा, आजो सेवा, मारो लाल रे। मरिया कार्य करन चलगो फिर। वा, वा, वा। काई? हा। कार्य करन चलगो। हा। जे कार्य करन चलगे। हा रे। ओर मंदिर। छ, छ, छ। ओर मंदिर। हा, ओर मंदिर कळस। छ। सेवाभायार मंदिर। हा, चौकेम छ महाराज। जेताभायार। हा, चौकेम छ। रामराव महाराज। चौकेम छ। ईश्वर सिंग बापूर। हा, चौकेम छ। ए भिया। वा, वा, वा। जे टाइमेन याडी। हा। धरम याडी असा ती रे। वेती, वेती। जना धरम याडी खाणो पिणो हर जाय। हर जाय महाराज। हमी खाणो पिणो हर जाय। काय हर जाय? हा, दूध हर जाय। दूध। घी। घी। हा, बदाम। बदाम। काजू। काजू। चिकू। चिकू। हा, सेब। सेब। हा, अंगूर। अंगूर। जना सेवालाल महाराज जन्मेना। जरा जन्मेना। हा। चारी कोणाम नाम नाम। चारी कोणाम नाम। हा, सेवालाल महाराज। सेवालाल महाराज उभो करा। हा, ताराडी नी हर जाय तारी वेळेस खाणो पिणो। हाव नी हर जाय तो कस। ये ना? ताराडी। माराडी नी हर जाय। हर जाय। काय हर जाय? ताराडीन दूध कोनी हर जाय। दूध कोनी हर जाय। हा, ताराडीन घी कोनी हर जाय। घी कोनी हर जाय। हा, सेब कोनी हर जाय। सेब कोनी हर जाय। हा, धूड कोनी हर जाय काळी। काळी धूड खाती ती कस आंगड्या? मार सांग किम देखरोस तू? म्हणजे? आंगड्या बांध क्या खाती ती कस काळी धूड? धूड कोनी हर जाय। हा, हर जाय ताराडी। काय हर जाय? हर जाय ताराडी। काय? बुंबला। प्युअर बुंबला हर जाय ताराडी। बुंबला। बंदरी। बंदरी। झिंगा। झिंगा। करम काढिया सोकनिया भुंगा। वसोच छू। हा, म्हणजे? हा, झिंगा सरीको छी तू। तू काय? अब झिंगावडा छी, धरावडा झिंगा, तन किम काय करो तू? ए, बिरो। हा। मारा माता देश झुरच रे। जवा झुरच नी। बटो कोनी महाराज? हा, झुरच, झुरच। झुरच? का? हा। कना गणेश महाराज दिका जाव। हा, कना मर जाव करन झुरच तू। दिका जाव कर केरोस तू। कना मर जाव करन झुरच तू। म्हणजे का? हा, तू कलंकी छी महाराज तू। कु काय? कु काय? तू सदर छेनी नी तू। का? कत्ती तार से वसोत रच। मार काय इथं? हा। मग काय केला मग? तू घणो आगाऊ पोळो करीस महाराज। आणि वर सारू आज डोबत छ तार सारू। आज तार सारू भरायचंच पोळा वसो। आखरी पिरियड छ तारो बेटा। हा। म्हणजे? दिवाळी वेगी। हा। हा, मेरा तो परत पुढे आज। वरच सारू चार महाराज। बिरो? हा। चारही रे दे, पाचही रे। हा, दुसऱ्या तो काही गॅरंटी दुनी। हा। पण सावळे वाळे काही करो छे। हा। कुठे? कुठे बिरो? तू चारना छी। हा। तू बारनाच। हा, पुन्हा तिचा असं वात आहे। तीनो? हा। पुन्हा ती जर आहे। हा। मस्त भजन असं काही छे। अच्छा, असं बोलत विचारो। विद्वान छ। हा। कळवतरा बोलत छ। हा। मन कळवतरा म बोलेवाळ छु। मन नानक्या असं मन क्या छु। एक तो वाट तमार खतरनाक दिखाई तो बतारी मन आज। वा। तू चाहे छ, मार मन बजे दिली जाऊ छु। हा। कारण संत कच, मारो भिया रे। मारो भिया रे। मारो काका रे। आवाज से काही बोलायला छे मैं। मुंडे घालू काय आवाज? हॅलो। कारण संत मंत केतेले बिरो। कहा केरो छे? हा। मात्र येतं। हा। साऊंड सिस्टीम कार्यक्रम छे। वा। कार्यक्रम हानू रे, खोटो कोनी केरो तमेन। हा। एक नंबर छे तमार। हा। पेले हम कदरन राजा। हानू कोनी केरो मत ना। हा, काय आता मारती नाही ते हम करताना काही होत नाही। हा। दशरथ गुलाब पवार, ए मार भाऊ की सामुती 51 रुपया। और साथोसाथ विलास प्रभु राठोड ओर सामुती 31 रुपया, प्रकाश पोमा राठोड ओर सामुती 21 रुपया। सबरे धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय। मारो भिया रे। पेलो पेलो पिरियड छ, मस्त आंगडी हुण्या हुण्याच पाणी आवच, जोरे नाही नी। तम के काय की तुटी बडो करन ताणी तो हमें घरती चाकू तलवार लावणा ग्या। हा। हा नी, कोई कोई के महाराज, असो ठपकारीजी, महाराज असो ठपकारीजी, मग आज आदरे तुमको चाकू घर में जाए मग, आदरे तो काही मारे मग। हा। इरो, वा। संत के मग कोनी गेलो। हा, हा। बाटी खारो। वा। नेमका बाटी मन बोली। वा। बाटी मन बोली। बोली, बोली। काई? हा, तो बाटी बोली। बोली? हा, महाराज। महाराज। हा, तू बाटी खारो छी। तू मन खारो छी। हा, पण मन भूक लागली, मग काही खायला छू। बरोबर भगवान। हा। बाटी बोली रे। ये तांडे वाले कुछ भगवान। हा। ये काही दे दे रे मला। वा। उजी के लागो। हा। पाणी पीलो। वा। जरा पाणी के लागो, महाराज। तार तरस मिटी गी। वा, वा, वा। पण मग काही पिऊ केला। हा। ठीक छे बाबू। वा। तू आज ये तांडे वाले। हा। हा। हिरो। वा। तांडेर नाम देव। हा। गणेश नगर। वा, वा। तांडेर नाम? गणेश नगर। गणेश नगर। हा, महाराजेरी नाम देखो। गणेश महाराज। हा, रास एक छ। हा, जुळ जावता। जुळ जावचं? वा, वा। काही टेन्शन छे? हा। तांडो मारो केतरी चालच? हा, पोवारे घर छकच। हा, घर हमारोच छे। हा, मस्त रेस तू। हा, मस्त रेस तू। तू काय? हा, घर तारो वेगळी लोक घासलंच। हा। हिरो? वा। धन्यवाद रे रे। हा। सरासरी मागे दिले पुत्री पुत्र आई नी। हा? हा, वा। सन्मान छे। समान भातार। किशोरजी तू। वा। लोक वागेन जर देखे तो अंगाडी कसं, अंगाडी काही काही नाही। हा। अंगाडी कसं बा, बस, असे वागे कतराक देखली तो। वा, वा। पण जे टाइमेन काही दिखाव छ। हा। वो टाइमेन कसं बापरे येन वाग कसं काही। हा। खरं तो महाराज लोक तो देखली देखील बापरे कसं। म्हणजे के बापू कसं? हा, हा। म्हणजे बापू की फुकायची। हा। पण कसं? कसं, कसं? का कसं लोक बिरो? मालूम छ काही? वाग सकरन करतो। वाग कोणे? हा? तिसऱ्याची तू। मन कोई मारे नाही। हा, हा। मन मारे नाही। कशाने मारिये? का? काय मरेल मारे वाला तो मग? तू काही? एक चापट मारे म्हणजे मर जायची तू। आपण कोणच करन तो कोई मारे नाही महाराज। तो धाकेतीच कोई मारे नाही। नाही, तू आज मार सांगू तिचे काय वाटतं? काय हा तार सांगते पुरे नाही। तू काय? आज तो पर पडायनच करू तू मग। हा। तो पर काय पडकी तो मन जसे गम जावं। तो पण हा पाडच न पाडच काय भरोसोच करू वाटलो, तू पाडीची मन भूत काय मिळणार नको। म्हणजे? हा, पाडेवाळा अधिकार आहे। पेरो। हा। दुसरं काहीच नाही। बळकन दुरेती आपण बुलढाणावाळा महाराज आहे सर। हा, वरकन तो खूपच मोठ लकडी छ। सावध रेस तू। हा। काय रे? हा, वो काही गेरची लकडी छे नी, हा। लासी गिसी। हा। लोखंडेर बेटा मस्त रेस तू। म्हणजे काय, कोण कसे लोखंडेर काम? आता मेलो म्हणजे लंगडो दे जाईस तू। हा। म्हणजे काय, कोण कसे लकडी लागत? हा, बघ। का? टेकण जोर। म्हणजे? हा। जोडत छे काय? हा, हा। हा? तो ना काही लेणं दोन सर। केरो छे रे। करन संत कबीरो। हा। आत्रा दिस कोनी। अरे। साधू संत बिया, देख बिया। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।